संगवारी हो, हमर बुआ अउ हमर देरानी अउ लइका ह दाल ला घेटत हे मस्त। अब बने घेट डरिस हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे सबके एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, जरा बने रहा वीडियो में, अउ वीडियो पूरा देखो, लाइक कमेंट शेयर कर दो। अउ का बोलना चाहत रहा, हाँ, इयररिंग बनाए रहे ओकर ब्लॉग, मतलब सोचत हूँ कुछ बनाऊँ, लेकिन बना नहीं पात हूँ, थोड़ा समय दिक्कत हो जाता है, मतलब कि दे नहीं पात हूँ, मतलब कि त मिनी ब्लॉग डालहूँ ओकर, फुल ब्लॉग नहीं डालूँ, जब भी बनाहूँ अगर कुछ चीज़ ते, तो ठीक है, जरूर दिखाऊँ अपन ला। अउ हाँ, एक का बोलना है, पिछला मतलब कल के वीडियो में मोर एक झन बहनी हा कमेंट करत रहिस, कुछ बोले रहिस, लेकिन वो कमेंट मोर बिल्कुल पसंद नहीं आइस हे। जो चीज़, जो हरकत मैं करे नहीं हूँ, वो हरकत ला बोलथे ना, तो मोला दिल से बुरा लगथे। महूँ इंसान हरव, है ना, सब्सक्राइबर हरव, तो का होगे, कुछ भी बोले के तो मोला कोई हक नहीं है, अतने बोलना चाहत हूँ बस। ठीक है, बाद में कभार मजाक बोलत हूँ, कोई तरीका हो गया भाई, बाद में पहले सीरियस बोले, बाद में मजाक, तो मोला तो हर्ट होइस भाई, सीधी बात में बाबा, बुरा लगिस तो बुरा लगिस। तो चलो बने रहो अपना वीडियो में। 12 बज गए हैं। अब बोल फिर से, कहाँ गे रहेस? संगवारी मन ल बतात हंव, मैं मैच देखे ल गे रहे हंव। मोर भाई के मैच रहिस हवय। कई छक्का मारा मोर भाई ह आज। कपल हार गे। यो। हार गे जी लास्ट ओवर में। त कंपटीशन होवत का जी? त काली भी त खेलिस ते कल भी। यही वाले होत ना, आईपीएल वाले। टूर्नामेंट? बीपीएल टूर्नामेंट। अच्छा। रात काल नहीं, कई छक्का मारा मोर भाई ह। बढ़िया। हार गे। वीडियो में कट गेस का जी, एको कन नहीं दिखेस का? कट गे का तो। संगवारी हो, तो आज ना दीदी ह बनाए हे दूध फरा, तो चलो ओला खाथन, ये लेके चलथन, खावत हे भाई। ठीक बा। एला अलग से स्टीम करस नहीं, वाले हस नहीं। कुकर में डायरेक्ट डालबे ना, त आटा आटा पूरा अच्छा नहीं लगे। दिखा, काबर रोवत हे? एक ठन निकाले टिकली के पाकिट ला। लगाऊं की के? निकाल, वो में के निकालती त कैसे दिखती, दिखे, ये ला। दिख, लगा। दिखा, मैं लगा रही हूँ अच्छे से। दिखा ना, अच्छे से लगा रही हूँ बेटा। दिखा ना, मैं लगा रही हूँ, इसमें का वो नहीं निकला है। ये सुंदर सुंदर जी। तो छू मत ना ओला बार बार। अब दिखा तोर कपड़ा, दिखा। ए दे, ए दे, ए दे, दिखा। मैं तो कपड़ा दिखा पहले, जा घूम के दिखा पहले एक बार। लगाई है, कैसे दिख रही है छवि ना? देख तो कैसे दिख रही है, मस्त ना? मत छू ना उसको, छू मत ना, गिर जाएगा रे। मस्त दिख रही है, सुंदर सुंदर। छवि है, दूध फरा खावती। छवि, कैसा लग रहा है? बता ना। न, इतरावत हे सोड़ा। वो। कैसा लग रहा है? हाँ? देख ना कैसे इतराथे बहनी, कैसे लगे पूछ। ए, कैसे लगा? चलो, सोए पर सुबह ते। बता, बड़ी मम्मी बनाई। मस्त बोलते। ए, मस्त। बनाओ, तेल उसने मत कर, है, मैं मांग लूँ फिर। दादा कैसे करथे, आँखी कान लगा, हाँ, ऐसे। बोल नहीं सकत यार, तेरा मस्त लगत का। अबे तो एक महीना नहीं पूरा होगा, चूड़ी हा टूट जात हे, बताओ। जाओ तो दादी। हाँ। गाड़ी का पता नहीं। हाँ, तो मौत कहा था, हाँ, तो हाँ। हाँ, उसने पहनते। हाँ, हाँ। तो हाँ, कहा था भाई, वहू है। तो देख, पका का तो दादी देती बस खौला। तो दीदी है, कहाँ है? अरे हो, हमर बुआ अउ बड़े रानी अउ चाची। संगवारी हो, भारी घूमत घूमे ल गे रहे हस। संगवारी हो, तेकर मैं चाय बनात रहेंव, दीदी मोर को तलत रहिसे। अब्बड़ दिन बाद कोनो आथे अपने घर परिवार के मन ह, त बहुत अच्छा लागथे, है नी? त अब्बड़ दिन बाद चाची मन ह बैठे ला रहिसे बे एदे, सबो झन ह। अब बुआ मन भी आ रहिसे, बुआ अउ ननद ह एक झन, तो चाची ह मना करे ला रहिस, "चाय मत बना, तोर बुआ मन चल दिसे," कहिके। बुआ मन घर चल दिसे बे, अउ चाची मन ह फिर बैठे रहिस, तो हमन मढ़ा चुके हन चाय ला, तब तुमन पीहू, मढ़ा डरेन त, अइसे कहिके ना हमन ह बना हन। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। त दीदी ह एती बात करत हे संगवारी हो, ये देखो, ए संगवारी चिप्स तलत हे अपन ननद मन बर, अउ अपन काकी सास मन बर। मोर बर नहीं तलत हे, मोर बर तलबे, मोर बर तलबे। चाय डब्बा के गया, चाय बड़ा का भुजिया। छवि, छवि, कोन आहे बेटू? कोन आहे? कोन आहे? कोन आहे? कोन आहे, बता ना। कोन आहे? तान चाची टुकनी लेके नहीं, टुकनी धर के आबे गोरी महुआ बिना की डांस करती। तान उती बर है नहीं। चलो। कहाँ जाए दादा? वो तैयारी में तो दिखात नहीं हो। आधे बाय करत हे, गोदी में ते, गोदी में ते बाय करत हे। ये ले वो क्रिकेटर हो, तीन झन हो, तीनेच कप हे चाय हे, सही में धरा। धरना, सही धरना। चल, एल खा के अच्छा चौका छक्का मारना हे तोला, ठीक हे? अब रात हो गई। हाँ। देख, एक गिर जी, एक गिरत हे भाई। हाँ। महूँ कहा हम भाभी आज एकदम। नहीं, ये चाची मन आइस ना, चाय बना हो तो। नहीं तो मोला खुशबू आवत भी रिस में आते ना नीचे में तो चाय मांगते हैं। हाँ। भाभी चाय के। चल। ए, तोर बर लात हो किसे, तोर दिस खाऊ ला। हाँ, ले खा। धर के आइस ना, त कहाँ लेगत हस? तो चाचा बर लेगत हूँ किस। ऐसे का? हाँ, तकर से पूछा तो। नहीं दे हे, नहीं दे हे, अकेला चाय पी ले, गरम, अभी गरम हे, ठंडा हो जी। मतलब, संगवारी हो, त ये दे चाची मन के जाए के बाद हमन हा तले हन तेला खावत हन, है? बचे कुछ, ये दे कनक ला खात हन। बचे कुछ नहीं, मतलब ठीक हे गा। ये अति जलाइस तक खात हन। चलो, कोन कोन घर इसने आलू चिप्स बनाए हो, बताओ। नहीं हे। अरे हो, ये सुबह के दूध फरा बने रहिस ना, तो सुबह सब कोई खाना वाना खाए के बाद बने रहिस हे, त मैं कोनो दे नहीं रहे संगवारी, तभी निकालत हूँ सब कोई रहते हैं। तब माँ पापा मन लगा, चलो। आमा बारी, केरा बारी, नवा गाना हे का इसने? तो वैसे तो मैं पाँच कटोरी डारे हूँ, बट दीदी अभी काम करत त नहीं खाऊँ कि संगवारी होता। मैं पापा बर लेता हूँ। माँ हा पापा, माँ हा। ए दे, दूध फरा सुबह के बनाए रहे। मैं माँ ल बैठे होई कि लाए हूँ। ए दे। संगवारी हे, देखो, ये लइका ह कच्चा लौकी काट के रखे हूँ, तेला खावत हे बे। एकदम केमची हे बे, लौकी हे ना, त मीठा मीठा लागत होही, त खावत हे ना छवि। अब बस, ज्यादा नहीं खाना, हाँ, हो गया। नहीं बेटा, सर्दी धर ली, ठंडा है, ठंडा। अब पकेगा, उसके बाद खाएंगे जी भादू साग। देख कैसे करथे तेला, कुछ चीज ला मना करबे तहन। जा, तोरे पेट पिराही, कच्चा कच्चा खात हस रे, नहीं खा। हो गए बस। हाँ चल जाओ, गाना देखबे, जा। जाओ, गाना देखबे, चल जा। मैं कह रही हूँ, तो करा देखना। पानी निथारत हे ओकर। चल रहा हमार भात ह डबक गे। दे, संगवारी हो, जुगाड़ के असर गलत हो जथे। अब ये वाला कढ़ाई में ना, मतलब चिप्स वगैरह तलाए रहिसे, तो तेल तेल रहिसे, त मैं सोचे हूँ कि इहीच में ही सब्जी ल बनात हूँ ऐसे कहिके, लेकिन मोर ले नुकसान ना हो गए। सब्जी अभी ज़्यादा है, काबर के तेकर सेती यानी कि थोड़ा देर पकही ते कम हो जही, तब भले आही कढ़ाई में, लेकिन अभी एकदम हल्का हाथ से आराम से चम्मच चलाए लगत हे मोला। यस, चलो बने रहो, देख लो अपन का सब्जी बनथे लौकी। ये देखो संगवारी हो, मोर लइका ह दाल ला घेटत हे मस्त। अब बने घेट डरिस हे चुक चुक ले ना। बेटू, क्या कर रही है? क्या कर रही है बच्चा? क्या कर रही है रे? छटकिस हे, दाल छटकिस तब रहिस। चल, हो गे, चल, रुक, रुक, लइका मन ला ना भुलवारे बर ना हमन काम तियारथन। देखो संगवारी हो, ये देखो छवि क्या कर रही है, क्या कर रही है बेटा? ये लइका सेती काम तियारथन, काबर के लइका ना बहुत ज्यादा ना रोथे, जिद्दी करथे, कुछ भी चीज बर की, त एकर सबसे अच्छा उपाय है कुछ दे के भुलवा के काम ल तियार के तब ना ओकर से ना वो शांत हो जाथे। अब बिच्चे ना का चीज बर रोवत रहिस हे, ये बर्तन मन ला जा लेगबे सीख के, तो काम में भुला गे, मतलब कि कुछ कुछ काम तियार रहे, अइसने करे लगथे, सब ला अलग रखे कर। ओकर बड़ी मम्मी भुलवा, देखो, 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 कइसे लावत हे। अबे शौकीन हे, जब मत कर कबे त करथे, त काम तियारे में का, मतलब वइसे बोलबे त करहीच, भुला देथे त का चीज बर शायद मतलब भुला देथे। मोर बर देना कथे का? ओ, छवि के चक्कर में चेस्टू घलो चस्का लग गे। काम करे के हे ना वो? ठीक है, बहुत अच्छा है, तुम्हारा तनख्वाह मिलही का, बिल्कुल टेंशन मत लो। ए ले जी, अब काम खत्म। बड़े बड़े बर्तन बस लाना है। रख दे बेटा, इसने रख दे, बस, बस, रख दे, हो गए, हो गए। हाँ, रख दे, इसी में रखो, रखो, बस हो गया, बस तुम्हारा पूरा फैला दे रसोई ला। तो संगवारी हो, हमन खाना पीना खा के जस्ट ले आगे है। मैं बेटा है, देखो सर, चार बना रखे है, चार बना के, ये है मोबाइल देखने में बिजी है, देखा। अब देरी से आथे ऊपर से, देरी से तो आस। मम्मी, मम्मी। चल, तोला नहीं देखांव मैं, भाग, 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 तोला नहीं देखांव मैं। नहीं देखांव मैं, ते गंदी हस। तू पहले उसको पहन के आ पहले। उसको पहन के आ पहले। नहीं दिखाता। ऐसने मत बनाए थे। हाँ, ले हो, चल, टाटा बाय कर दे। टाटा कर, टाटा कर, जल्दी, जल्दी कर, जल्दी कर। जल्दी कर ना। काट के दे दे, काट के दे दे। तो चलो संगवारी हो, टाटा बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि, धन्यवाद, जय जोहार, जय सेवा, लाइक कमेंट शेयर कर दो। ले। ए, तो पूरा मोर मोबाइल के मेमोरी ल भरबे बस रे, देख। देख, हम मोर ला बनाबे, मोर ला, रुक जा। देखा। ए, डिक, चिक, डिक, चिक। इधर देखा ना, नीचे करना थोड़ा, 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 थोड़ा। हाँ। ढिंक चिका, ढिंक चिका। छवि, छवि। वीडियो बनावत हे संगवारी, छवि। हाय, हाय।